जय जोहार संगवारी हो, मैं हर आए हवं एदे वैजयंती के, हे का बोलथें, फल ला टोड़े बर, ओखर माला गुथबो इसे कहिके संगवारी हो। त ए देखव, एक झन हमर बारी म नींबू चोरी करे बर आगे हवय, नींबू चोरी करत संगवारी हो। अउ हमर एती बर, ए नींबू चोर, ए दे, एती कर तो ओतिल झांकथे, ओतिल कर तो एतिल झांकथे, लुका छुपी खेलत रहत ऐसे। का बदरस ले गिरिस हवय, देख तो। अरे, मैं नारियल के गिरे के बात ला सुने हवं ना, बद ले त आए हवं दौड़त दौड़त, त नारियल नइ मिलिस हे, त सोचे के ए दे वैजयंती के बीजा हवय, तेल माला गुथे बर टोर लंव कहिके। नींबू के पानी पिए बर मैं आए हवं नींबू के पेड़ में, नींबू पेड़ के पानी पिए बर नींबू टोरे ला आए हवं, संगवारी हो। संगवारी हो, ए नींबू के पानी पिए बर नींबू टोरे ल नइ आए, ए नींबू के पेड़ ला पानी बना के पीहूं कहिके आए हवय। पक्का वाले देखे हैं, नहीं दिखाते। अरे पक्का वाले महूं देखे हवं। अउ ए बीजा ला टोर के माला गुथहूं, पहिनबे का? त संगवारी हो, एखर माला ना बहुत खूबसूरत दिखथे, अच्छा दिखथे संगवारी हो। माला ला महाभारत में श्री कृष्ण भगवान पहिन के गे रिहिस, तब जी ओकर जीत हो रिहिस हे। एकर पीछे कहानी हे। त संगवारी हो, हमर इहाँ वैजयंती के एक पेड़ रहिस हवय, ओहा ना बीजा ह झर के बहुत सारा जाम गे हवय। त पके पके देखे हंव, मैं सोचे हंव कि टोर लंव, आखिर झर के गिर जही। त पिछले बार भी हमन ह मस्त माला बनाए रहेन संगवारी हो। त अभी ये दे अउ बहुत सारा निकलही। त हर्षित ह ये दे बड़े एक झन झिल्ली धर के आगे हवय, अउ मैं ह रखे हंव संगवारी हो, मैं ह कटोरी धर के आए हंव। अउ ये दे अभी थोरे कन टोरे हंव, एला देखे हंव दूर से त मोला लगिस हे ददा हमर नींबू ल कोन चोरावत हे कहिके। त देखे बर आ गे रहेंव। ए धर हर्षित। पक्का नींबू पा गया। ओ दे, ओ दे, हाँ, पके नींबू। ए दे, ए दे, सही में नींबू पा गे ददा, ए हा पके वाले। वो बीच से घोला गे। काय काम के त? बीच से घोला गे, संगवारी हो। ए घोला लेला देहूं मैं खाए बर। पक्का दिमाग तो तोरे में हे, घोलहा ल देहूं खाए बर कहत हस। ए दे पानी ह बढ़त हवय। ए दे हल्दी कतना अच्छा हे होगे हवय ना। ए दे पानी गिरे के शुरू होइस त संगवारी हो, ए देखो हमर हल्दी ह मस्त गंगल गे हवय। तै काला देखत हस अब भाई, टोर डरेस तो। अउ देखत हस। मम्मी, एखर फूल ह संगवारी हो क्या मस्त दिखथे, एकदम गुलाबी गुलाबी फूलथे त बहुत ही सुंदर दिखथे संगवारी हो। रिहिसे चल ना, पहिली कनिक बीजा ल टोरे बर मदद कर दे, काबर के पानी बढ़त हवय अउ पानी गिरही त पूरा झर जही, काबर के ए दिन ना पक गे हवय त टूट टूट के गिरत हवय, एक कन म ए दे टूटत हवय, ज्यादा पानी बढ़ही त पूरा टूट के गिरही। ए ह ना अभी गोल्डन कलर दिखत हवय, तहाँ रात भर म ना एकर के रखबो संगवारी हो टोर के, तहाँ ए ह ना एकदम सफेद सफेद हो जही। मैं पहिली कऊ टोर के रखे हंव संगवारी हो, ओला देखाहूं मैं आप मन ला। बहुत अकन, एकदम पिछले बार से ना बहुत ज्यादा फरे हवय। पिछले बार कम फरे रिहिस हवय, एदे पूरा उही चुही, उही चुही हवय। एक पेड़ रिहिस हे तेन मर के टोर टोर के हमन ह तीन चार ठा बनाए रहेन। एदे तो बहुत सारा पेड़ के बहुत कन फरे हवय, पता नहीं कतना कन बनही। पसंद तो हे। महा पक गे हे, अतके पन पकथे, ज्यादा म टूट गे रही। एकदम, एकदम सफेद सफेद दिखथे, पीला पीला। सफेद सफेद नहीं दिखाय बइहा, अतके पन ला पिछले बार हमन टोड़े रहेन। करिया करिया दिखथे न काय? करिया करिया दिखथे, तेल जान रहे, एह ना अतके पन पकथे, एल तो देख देखात। अतका पन दिखथे। देल, दतका पन दिखथे। हाँ, अइसन दिखथे, अइसन दिखथे, देख। देख ना, हाँ। हाँ। अइसने, अइसने टोरव का? झर गे हवय ना, बहुत कर रहिस हवय अउ। पूरा, हाँ यार। एला थोड़े तुमन कच्चा ल टोरत हव। हाँ। एकदम पके रथे, मोर सुरता नहीं रहिस हवय ना, एके पेड़ रहिस हे अउ। ज्यादा नहीं हे त भई गे। देख, ए देख, ए देख। एला कथे, एला कथे, देख। हाँ, ओतका पन पकथे जान रहे, ए दतके पन ला टोरबे ना, ए दे देखे सफेद सफेद होवत हे, ए रखाए रखाए ना, त हाँ, एक दू दिन म ए अपने अपन सफेद हो जाही। अतके पन ला टोरथा, मैं भुला गे रहेंव। एमन ह दू दिन म हो जाही, त भई मत टोरव त। रहन न, एक आध दू ठा पके होही, तेला खोज खोज के टोर लेथंव बस। तब संगवारी हो, आय काय देख लेथंव, आवाज ला सुने हंव, एक बार देखे हंव, त नइ गिर रहिस हे। अब कहूँ मोर एती तेती करत ले एक आध ठा नारियल गिर गिस होही त। ए रे संगवारी हो, नारियल ला देखव, नइ गिरे, मगर टूट टूट के ना अपने अपन गिरत जावत हे संगवारी हो। अब ए दे पानी ह बढ़ गए। त ए कनी के रुक जतन। त संगवारी हो, पानी बढ़ गए, त देख सकत हव आप मन ह, मैं केला के पत्ता के नीचे में खड़े हवं, भींगा मत अइसे कहिके। सिटिर सिटिर गिरत हे, चल अतका पन म थोड़ा कम होवत हवय लगत हे। ए दे हर्षित, ए हर्षित, देख तो, काय करत हस रे? मैं। हैं? कुछ नहीं कर रहा। कुछ नहीं करत हस? ए, सहीच के पानी ह एक बढ़त जावत हवय। ए दे, अहू मेर गिरे ल धरलिस। चल भई गे, चल। अभी जाबो त संगवारी होवा। जय जोहार, जय छत्तीसगढ़।